तमे मते प्रश्न बच्चा जोगी रे हां मु हेले गोटिए प्रश्न बच्चारी जते मो प्रश्न ते तमे जते कहदा मु तमे 30 टंकिया देबी केते टंकिया दी 30 टंकिया देबी 30 टंकिया हां बोले 30 टंकिया कोडी अछि की आ तीनटा 10 टंका आले 30 टंकिया दे होनी ओ तीनटा 10 टंका दबु रे हां 30 टंका दबु हां आसिंद कोन को 30 टंकिया देबी बोली कहू अच्छा गुगुली हां तू कौन प्रश्न पचारू पचारे मामू पछाड़ू कले भल लागुची भल कले बर मिलुची बापा माँ को पोषिले वंश नाश होची परस्त्री को हरण कले से बैकुंठ रे बसुची एरे कह कौन एडा कहला इंदी कौन प्रश्न करलु आ अरे बो पछाड़ू कले भलो लागुची बर मिलुची बापा माँ को पोषिले वंश नाश होची परस्त्री हरण कले बैकुंठ रे बस उल्टा कथा सब कहते माडखिया कथा जको कहते एडा माडख हां ना नहीं ए पो तू जो प्रश्न पचारी छु तो प्रश्न रो उत्तर कहिबा हां महापुटा धरि गिरी जे माफु दे मो मामू कहला दे जल्दी दे जय गजानन हे गौरी नंदन गौरी नंदन गौरी नंदन तुम्भ बदम्बुज को करे निवेदन पृथल उथल अमृत लडु कर पाशंकुश धारी केड़े मनोहर तुम कपाले सिंदूर धार हे विघ्नेश्वर तुम कपाले सिंदूर धार टपी मूले पूर्व मुख होई पंचम ग्राम रहे पश्चिम रही दिग भ्रमणु आसी देव त्रिलोचन दंड के खंड कले दक्षिण द्वारेण मारे होई गला ज्ञान शून्य हे गजानन मोर होई गला ज्ञान शून्य देशे देशे उड़ाती वीर बईजंती मुयती की करे मिनती है गणपति मुयती की करे सभाजन सुछंदी मन कर्ण देई पछाडू तले तते भलो लागुची भलो लागिले बाबुरे बर मिलुची बर मिलुची बाबू कहिली
ଆରେ କେଉଁ ଦେବତାକୁ ପଛାଡ଼ ଜୁହାର କରିବ ପୁଣି ହେଇ ଆଲୋଚନା କରନ୍ତୁ ହେବି ତୁ ଶରଣ ମହାଦେବ ଦର୍ଶନ କଥା ଦେବା କହିଣ ଶିବ ମନ୍ଦିରକୁ କରିଲେ ଗମନ ଶିବ ମନ୍ଦିରକୁ କରିଲେ ଗମନ ପ୍ରଥମେ ବୃନ୍ଦାବତୀ କରିବ ଦର୍ଶନ ସତରଜତମ ଗୁଣ ଏତିନି ଯାଇ ଦମନ କରିବ ହେ କହୁଛି ତହିଁ ବୃନ୍ଦାବତୀକୁ ଦର୍ଶନ କରିନ ଗଣେଶ ପାଖକୁ କରିବ ଗମନ କାର୍ତ୍ତିକେଶ୍ୱରକୁ ଜୁହାର କରିବ ଶତ୍ରୁ ସଂହାର କରି ବୋଲି କହିବ ଶତ୍ରୁ ସଂହାର କର ବୋଲି କହିବ ପାର୍ବତୀଙ୍କ ପାଖକୁ ଗମନ କରିବ ପାର୍ବତୀଙ୍କ ପାଖେ ଯାଇ ପହଞ୍ଚି ନ ଯିବ ଘର ଦୁଃଖ ସୁଖ କଥା ବାବୁ ସବୁ କହିବ ମାଙ୍କ ପାଖରେ ମୁଣ୍ଡିଆ ମାରିବ ସର୍ବ ଦୁଃଖ ସୁଖ ବୁଝାଇ କହିବ ଆରେ ଯୋପଟେ ହେ ଯାଇଥିବ ହେ କହୁଛି ଶୁଣ ସେହି ପଟ ଠାରୁ ପୁଣି ଫେରି ଆସିବ ଜାଣ ଶିବଙ୍କୁ ଦର୍ଶନ ଅର୍ଦ୍ଧଚନ୍ଦ୍ର ଭାବରେ କେବେ ମନ୍ଦିର ବେଢା ପରିକ୍ରମା କରିବନି ଶିବଙ୍କୁ ଦର୍ଶନ କରିବ ଅର୍ଦ୍ଧଚନ୍ଦ୍ରଟା ଯୋଉ ପ୍ରକାରେ ଅର୍ଦ୍ଧଚନ୍ଦ୍ର ଭଳି ଦର୍ଶନ କରିବ ଯୋପଟେ ଯାଇଥିବ ସେପଟେ ଆସିବ ନବଗ୍ରହ ବାବୁ ଦେଖ ରହିଛି ଜାଣ ସେ ନବଗ୍ରହକୁ ବାବୁ କରିବ ଦର୍ଶନ ନନ୍ଦୀ ଭ୍ରୁକଣ୍ଡି କିଏ କହିବ ଯାଇ ମନ୍ଦିର ଭିତରେ ହେ ବସିବ ତହିଁ ମନ୍ଦିର ଭିତରେ ହେ ବସିବ ଯାଇ ବୃଷଭ ମହାପ୍ରଭୁ ବସି ରହିଛନ୍ତି ବୃଷଭ ବାବୁ ହାମ୍ବୁଡ଼ିକି ରହିଛି ବୃଷଭ ପଥପଠୁ ଦର୍ଶନ କରୁଛି ଯେତେବେଳେ ଶିବ ମନ୍ଦିରକୁ ଗଲୁ ବୃଷଭର ପଛପଟୁରେ ଜୁହାର କଲୁ ମୁଣ୍ଡରେ କପାଳରେ ତୁ ଲଗାଇଲୁ ବୃଷଭର କୋଷକୁରେ ଦେଲୁ ହାତ ମାରି ନ ଦେଲୁ କୋଷ ବୃଷଭର କୋଷକୁ ହାତ ମାରି ଦେଲୁ ମୁଣ୍ଡରେ ନେଇ ବାବୁ ଲଗାଇ ଦେଲୁ ଆରେ ପଛପଟୁ କରିବାରୁ ତୁ ଦର୍ଶନ କଲୁ ବୃଷଭକୁ ଦେଖ ବାବୁ ଭଲ ଲାଗିଲା ଭଲ ଲାଗିବାରୁ ରେ ଡେଇଁ ପଡ଼ିଲା ଯେତେବେଳେ ବୃଷଭ ଡେଇଁ ପଡ଼େ ଜାଣ ଡୋରିଟା ଲାଗିଛି ହେ ଗଳାକୁ ଶୁଣ लिंग शिवंक लिंग कुहे डोरी लागिछि डोरीर नामटा हे कहुण अछि सोमश्रुत बोली हे देली बुझाई वृषभर गला कुच लागिछि जाई भक्त जेतेबेले जाउछन्ति शिव मंदिर को वृषभंकर गला को शिवंकर लिंग को गोटे डोरीटी लागिछि से डोरीटार नाम अछि कोन कोन सोमसूत्र सोमसूत्र बोली से डोरीटा ये जो सोमसूत्र डोरी लगी भक्त जेतले जाउछन्ति वृषभर कोषटा को नेकी मुंडरे बोले तापे मुंडरे लगोछन्ति पछाडू कलकुरे भलो लागिबारु तोते देखो बर मिलिला वृषभ जेतेबेले डेई पड़िबो जानो सोमसूत्रटा झिकी बाबू होइबो सुण सेतेबेले भगवान आरे विधाता दाई मोर भक्त किए आसी एबे डाकुची तही एही परि मंगल ठाकुर विचार कले विचार करी कि भक्तंकु बर जे देले पछाडू करिबारु रे भलो लागिला बरगी भलो लागिबारु ताकू देखो बर मिलिला हला रे पुओ पछाडू कलु भलो लागिला भलो लागिबारु बर मिलिला किंतु आमे समस्त कोन करूछन जे के लक्ष्य करनु समस्त जाकि वृषभंकर पछपटु आमे दर्शन करूछन दर्शन एटा ठीक कि नै काहे कि शास्त्र
ଶାସ୍ତ୍ର ମତେ ପ୍ରମାଣ ଦେଇଛି ହଁ ଶିବଙ୍କୁ ଦର୍ଶନ କରିବ ବୃଷଭ ଆଗରେ ଆଗରେ ବିଷ୍ଣୁଙ୍କୁ ଦର୍ଶନ କରିବ ଗରୁଡ ପଛରେ ପଛରେ ହେଲେ ଶିବଙ୍କର ବୃଷଭ ଆଗକୁ ଆମେ ଯାଇପାରିବା ନାହିଁ ନାହିଁ କଣ ପାଇଁ କଣ ଭାଇ ନା ବୃଷଭ ଆଗରେ ମୃଦାର ପଡିଛି ଯିଏ ଆଗକୁ ଯିବ ସିଏ ବାବୁ କହୁଛି ଜାଣ ଦେହଟା ତାର ମରା ହୋଇବ ପୁଣ ମଢଟା ବାବୁ ସେଇଠି ପଡିଛି ଯାଇ ସେଇଠିକି ଯିଏ ବାବୁ ଯିବ ପଳାଇ ଦେହଟା ତାର ଦେଖ ମରା ହୋଇବ ଅଶୁଦ୍ଧି ହେଲେ କିଏ ବର ମିଳିବ ହେଲେ ସେଇଠି କିଏ ପଡିଛି ବୃଷଭ ଆଗରେ ବୃଷଭ ଆଗରେ ଯୋଉ ପଡିଛି ସେଟା କିଏ ଜାଣିଛୁ আরে বীরভদ্র বলি তো তোরে দেলি বুঝাই যজ্ঞ দক্ষକୁ ଯିଏ নষ্ট করিছি তহি দক্ষ যজ্ঞ প্রতি বাবু করিলে জানো যে কি দক্ষ প্রজাপতি যে যজ্ঞ করিଥିଲେ হ্যাঁ দক্ষ প্রজাপতি যে যজ্ঞ করিଥିଲେ শিব ভগবান সে নিমন্ত্রণ করি নଥିଲେ না নিমন্ত্রণ ন করিবা সত্ত্বে পার্বতী তাঙ্ক বাপাকে পচারিলে বাপা হ্যাঁ এ সংসার যেতে দেবতা মানকু নিমন্ত্রণ করল যেতে ঋষি মানকু নিমন্ত্রণ করল হ্যাঁ কিন্তু মো স্বামীটাকে নিমন্ত্রণ করল ନାହିଁ ନାହିଁ সে দক্ষ প্রজাপতি কহিଥିଲେ পার্বতী হ্যাঁ মু তাঙ্কু জয়ী রূপে বরণ করিছি সিনা হ্যাঁ কিন্তু মো পাই সে জয়ী পুটা যোগ্যতা ନାହିଁ কাহিকি না গোটা হড়া বলদরে বসিকি আসিব হ্যাঁ পাউঁশ গুড়াক বলি হইকি থিব ଥିବ দরকার পড়লে উল্লগ্ন হইকি মধ্যে আসিকি ଲଙ୍ଗଳା ହେଇକିରି ପଳେଇ ଆସିବ পড়ি আসিব হ্যাঁ এ কথা যেতବେଳେ নিন্দা করিকি কহিলে পার্বতী হ্যাঁ স্বামীঙ্কর নিন্দা করিবারু পার্বতী মাতা সহি পারিলে ନାହିଁ সতী মাতা কোন কলে না যজ্ঞ কুণ্ডরে প্রাণ ঝাসিণ দেলে যজ্ঞ কুণ্ডরে প্রাণ ঝাসিণ দেলে নিজ জীবন কুরে হরাই দেলে হই এ কথা শিব ভগবান জানিলে যাই হ্যাঁ মো পার্বতী আউ তো সংসারে নাই হই রাগরে জর্জরিত প্রভু হইলে চটাটা ধরি বাবু ছিন্ডাই দেলে হই जो चट्टा छिंडी की फिंगाई न देले से चट्टारू पुणी उत्पत्ति होइले वीरभद्र बोली ता नाम होइला प्रभुंक नाम पुणी ध्रुजटी हेला হই सेई दिनटू भगवानकर नाम गोटे हेला ध्रुजटी ଭୁଜନ୍ତି ए जट्टाटाकू छिंडी की फिंगिया जोगु भगवानकर नामटा थिला ध्रुजटी। ध्रुजटी रागर जर्जरित होई पार्वती देहत्याग करदेले बोली जेतल सती देहत्याग कले बोली जानिले হ্যাঁ रागर जर्जरित होई भगवान शिव कोन कले जट्टाटाकू छिंडेकी फिंगी देले से जट्टारू जे उत्पत्ति होला जन्म होला ता ना हला ଭୁଜନ୍ତି वीरभद्र ବୀର ବାଦର से वीरभद्र को भगवान आदेश देले कहिले वीरभद्र হ্যাঁ जीवा दक्ष प्रजापतिଙ୍କର यज्ञ को हमें नष्ट କରିଦେବା करिबा शिवंग साथी रे पुणी करिले गमन दक्ष प्रजापति यज्ञ ध्वंस कले जानो जेते बड़े दक्ष प्रजापति यज्ञ ध्वंस होइला अरे शिव भगवान पुणी लुह बाहरिला जो यज्ञ कुंड रे बा जो यज्ञ कुंड रे मा झास देइथिले जानो से कुंड रे प्रभु कांदिले जाइनो হই जो लुहट पाटा कुंड रे पड़ी गला से लुहरु गोटिए झियो जन्म हेला আচ্ছা से लुहरु गोटिए झियो जन्म हेला হই से झियोर नाम बाबू एबे कहूची सुन अशोका सुंदरी बोली से नाम जानो আচ্ছা झियोटी अशोका सुंदरी होइला হ্যাঁ द्वितीय रे तार नाम पुणी सची होइला লাগি যাক से सची की इंद्र देवता विभा होइले বড়প্পা शिवंकर झियो बोली प्रमाण रहिले बुझिलु पुओ भगवान शिवंकर लुहरु जो जन्म होइतिला ता ना होची सची ସଚ୍ଚି बुझिलु হ্যাঁ हेले जेतलो दक्ष प्रजापतिकर यज्ञ को नष्ट कले হ্যাঁ वीरभद्र आ भगवान शिव হ্যাঁ मंदिर को आसिले আচ্ছা আচ্ছা वीरभद्र को कहिले वीरभद्र कहिले प्रभु হ্যাঁ मु कोठी रहिबी मो जागाटा कोठी কোঠি भगवान शिव कहले तू जदि संसार रे बंचिगिरी रहिबु रे बाप হ্যাঁ ए सारा संसार को तू कला कना বুলাই যাবে तेणु करी शिव कहले तू सबुदिने मरुथुबु सबुदिने বঞ্চিত হব कोठी रहिले जान शिव मंदिर रे वृषभ आगे से मुर्दार हेगिरी रहिले আচ্ছা আচ্ছা मुर्दार बोले मढ़ हेगिरी रहिले হ্যাঁ भक्त जेते बोले जीव হ্যাঁ से मुर्दार को जार बंचैबार मंत्र जी जानिथिबो জানিথিব से मुर्दार को जी बंचैबार मंत्र जानिथिबो হ্যাঁ
ବୃଷଭ ଆଗରେ ଯାଇକରି ସେ ମୁଣ୍ଡଟି ମାରିବ ମାରିବ। ତେଣୁ କରି ଆମେ ତ ଜାଣି ନାହାନ୍ତି ନା ଆମେ ବୃଷଭ ଆଗକୁ ଗମନ କରିପାରିବା ନାହିଁ। ନାହିଁ। ଯିଏ ଜାଣିଛି ସେ ବୃଷଭ ଆଗରେ ଯାଇକରି ମୁଣ୍ଡିଆଟି ମାରିବ। ପ୍ରଥମରେ ବୃଷଭ ଆଗରେ କରିବ ଦର୍ଶନ ଶିବଙ୍କୁ। ହଁ ଶିବଙ୍କୁ ଦର୍ଶନ ବୃଷଭ ଆଗରେ, ବିଷ୍ଣୁଙ୍କୁ ଦର୍ଶନ ଗରୁଡ ପଛରେ ପଛରେ ଶାସ୍ତ୍ର କହୁଛି। ହଁ। କିନ୍ତୁ ଆମେ ବୃଷଭ ଆଗକୁ ଗଲେ ଆମ ଦେହଟା ମାରା ହେଇଯିବ, ଆମେ ଯାଇପାରିବା ନାହିଁ। ଆମେ ଜାଣିଛନ୍ତି ଗୋଟେ ମୃଦାରକୁ ବଞ୍ଚେଇବାର ଶକ୍ତି ଅଛି କି ଆମ ପାଖରେ? ତେଣୁକରି ଆମେ ଯାଇପାରିବା ନାହିଁ। ନାହିଁ। ଯଦି ଯିଏ ଜାଣିଛି ବୃଷଭ ଆଗକୁ ଯିବ, ସେ ଗୋଟେ ମୁଣ୍ଡିଆଟି ଯଦି ମାରିବ, 7 ଜନ୍ମରେ ଯେତେ ପାପ କରିଥିବ ସେ ପାପ ସେଇଠି ଆଗ ରହିଯିବ, ଆଉ ଉପରକୁ ଉଠିବାର ନାହିଁ। ନାହିଁ। ବୁଝିଲୁ? ହଁ ଆରେ ପଛାଡୁ ଯାଇ ବଂଶନାଶ, ହଁ ବାପା ମାକୁ ପୋଷିଲେ ବଂଶନାଶ। ହଁ ସେ ପିଲାଟା ପାଟି ଦେଲା ରେ ଯା ସେ ପାଟି ରାୟ ବନ୍ଦଇ ରଘୁନାଥ ରାଜୀବ ରେତ୍ରପତି ରାଜହଂସ ଗମନା ରମଣ ଦାସରଥୀ। ହେଇ আরে বন্দই রঘুনাথ রাজীব নেত্রপতি রাজহংস গমনা রমণ দাসরথী। রঘুবংশর তন মুকুট শিখামণি সুন্দর তনু গটি তমাল পুষ্পদিনী বিকচ পুণ্ডরিক পরায় বেনি আখি শ্রীমুখে শোয়ে শোভা অখণ্ড চন্দ্রমাখি বিক্রম সিংহ প্রায় শোভিত মধা গটি গভীর হৃদয় সরি সুন্দর ক্ষীণ কটি নিষ্কলঙ্ক শরীর নীলেন্দ্রী বর শোভা ইন্দ্র নীলমণি কি শ্যাম নব দুর্বা মঞ্জুল পাদ পদ্ম মন্থর গতি জানি কোটি কাম গঞ্জয়ী কোদণ্ড কাণ্ড পাণি অখণ্ড সূর্য বংশ মণ্ডন পূর্ণ ইন্দু অবনি বনি তার জীবন প্রাণ বন্ধু কষাবাস ধারণ বিভূতি বিলেপন করিডাল কুড়িয়া বঞ্চাই দুঃখে দিন করি ধরি ভলুক বানর সঙ্গে প্রীতি প্রলয় সিন্ধু জলে পাষাণে পাড়ি পতি সভা জন মানঙ্কু করুচি মুহি অলি দিয়ন্তু হরি বল মারন্তু কর তালি হরি বল দিও হরি বল হরি বলো এই সমস্ত হরি বল দিও আগে কাহিকি না ভগবান বিশ্বকর্মাঙ্কর পূজা চালিছি হ্যাঁ হরি বল বললে কোন তুণ্ডটা সরি যাଉଛି না আরে এ তুণ্ড কেতে মদ মাংস খাইছি মাতা মাংস খাইলে এ তুন্ডা পবিত্র হবা কোন মাতা মাংস খাইলে এ তুন্ডা পবিত্র হবা ছি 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 এন্দি কথাবার্তা করনা হ্যাঁ পুয়া হ্যাঁ শাস্ত্র প্রমাণ দেইছি হ্যাঁ আরে তুণ্ড পবিত্র যদি হরি নাম হস্ত পবিত্র যদি পুণ্য দান পাদ পবিত্র যদি তীর্থস্থান হৃদয় পবিত্র যদি ব্রহ্ম নাম আহে তুণ্ডটা বাবু দে দে পবিত্র হেব তুণ্ডটা দেখ প্রভু পবিত্র হব আউ তুণ্ডরে দে হরি নামটা ধরি নেব তুণ্ডরে হরি নাম ধরিব জান তাহলে তুণ্ড পবিত্র হইব শুন হাত পবিত্র কথা কহুছি যাই রাতি পাইলে দান করিব ভাই দান করিলে হাত পবিত্র হেব হ্যাঁ দান করিলে হাত পবিত্র হব দানঠু বলি আউ সংসারে নাই তাঠু ধর্ম আউ সংসারে নাই দান করিবা বাবু শিখিবা যাই পাদ পবিত্র কথা কହୁছি শুন আর তীর্থକୁ ଯିଏ বাবু হে করিব গমন আরে তীর্থ জাগারে পাদ হে পড়িলে যাই আউ পাদ দেখ প্রভু পবিত্র হুই হৃদয় পবিত্র হে দেউছি কহি ব্রহ্ম নামକୁ ଯିଏ কাঠা করিব হৃদয় তার দেখ পবিত্র হেব সভা জন মানঙ্কু করুছি মুহি অলি দিয়ন্তু হরি বল মারন্তু কর হরি বল
କରୁଛି ନିବେଦନ ଦିଅନ୍ତୁ ହୁଳହୁଳି ପ୍ରଭୁଙ୍କୁ କରି ଧ୍ୟାନ ପୂର୍ଣ୍ଣ ହେଉ ଅରିଷ୍ଟ ଯାଉ ସକଳ ରିଷ୍ଟ ପୂର୍ଣ୍ଣ ହେଉ ଅରିଷ୍ଟ ପ୍ରଭୁଙ୍କ ନାମ ଗୋଟି ହେଉ ଆମ୍ଭର ଇଷ୍ଟ ପ୍ରଭୁଙ୍କ ନାମ ଧରି ଭବୁ ହୋଇବା ପାରି ଯିବା ଏ ଭବ ସାଗରୁ ପାରି ଏ ନର ନାରୀ ଯିବା ଏ ଭବ ସାଗରୁ ପଚାରିଥିଲା ବାପା ମାଙ୍କୁ ପୂଜା କଲେ ବାପା ମାଙ୍କୁ ସେବା କଲେ କାର ବଂଶଟା ନାଶ ହେଇଛି ହେଠି ଆଲୋଚନା କରନ୍ତୁ ହେ ବିଦୁଷଗଣ ବାପା ମାଙ୍କୁ ସେବା କରି ବଂଶ ବୁଡୁଛି ଶୁଣ ଆଚ୍ଛା ଆରେ ଅଯୋଧ୍ୟା ନରେଶ ପୁଣି ଦଶରଥ ଜାଣ ଆରେ ଅଯୋଧ୍ୟା ନରେଶ ଦଶରଥ ଜାଣ ମୃଗୟାକୁ ପ୍ରଭୁ ଏ କରିଲେ ଗମନ ହେଠି ଆଲୋଚନା କରନ୍ତୁ ହେ ବିଦୁଷଗଣ আরে সিন্ধু নরেশ বাবু আজি দেলি কহিণ আরে সিন্ধু নরেশ নাম তাঙ্ক কহুছি শুণ আরে দুইটি আরে সিন্ধু নরেশ হে বাবু কহুছি যাই অন্ধ অন্ধুনি বাবু দেলি বুঝাই जो अंध अंधुनी हे सिंधु नरेश तांको उरसरु जिए जन्म होइला श्रवण कुमार बोली नाम पाइला से श्रवण कुमार देले हे कही बापा मां को पुणी से बुथाई प्रत्येक दिन बाबू सेवा करिण बापा मां कर मन दोषिले पुण श्रवण कुमार हे पुओटी जाई एपरी पुओ आउ जन्म हेब नाही माँ बापा जहा बाबू कहिले सुन श्रवण कुमार करिले पालन बापा माँ अंध अंधुनी होइथिले बापा माँ अंध अंधुनी बापा माँ अंध अंधुनी होइथिले आउ तीर्थ करिबाकू मन बोलाई देले सबु तीर्थरे बाबू बुलाई बुनेई ताहले आमे पवित्र तो हुई लगी जाऊ अंध अंधुनी पुणी देले कहिण श्रवण कुमार विचार करिण बड़प्पा गाड़ी घोड़ा थिले बाबू नेई मु जानती अंध अंधुनी की मुहे नेबी केमिंती ए कथा पुओ पुणी विचार कले भार गोटिए बाबू तियारी कले बड़प्पा बापा माँ को दुई पटे रखिले नहीं बही बही कांदरे तो से जाऊ थाई सबु बुली बुली बाबू तीर्थ सरिला अंध अंधुनी तीर्थ करिले जान बुली बुली आसुथिले से तीन जन एमिति सुपुत्र जन्म होइथिला बापा माँ को पुणी पूजा करिला सबु तीर्थ बाबू हे बुलाई देला बुली बुली पुणी सीए तो आसुथुला आलोचना करंतु हे विदुषगण आसीबा बाटे मा देला कहिण पुओरे मोर श्रवण जान भारी शोष बाबू मते होउछि पुण मा पानी पीबार आशा करिण पानी आण दियरे श्रवण बहन ताहा सुनी श्रवण कुमार माठिया नेला गछ मूलरे माँ बापा को रखिला गछ मूलरे बापा माँ रहिले श्रवण पानी आनिबाकू हे गले सरोवर को जाई श्रवण जान पानी माठियाटा बुड़ाए दक्षिण जेते बळे पानी माठिया बुड़ाई देइछि कुळु कुळु शब्द बाबू नाद सुबुछि एपटे दशरथ राजा जाइछि जान बुली बुली मुर्गया करिबा पाई पुण मुर्गया बुली बुली करंती जाई
সেদিন কোটি শিকার পাইলে নাই পানি শব্দ কুলু কুলু শব্দ শুভিলা মৃগ বলি দশরথ রাজা মনে ভাবিলা সেতেবেলে দশরথ রাজা বিচার কলে মৃগ বলি স্বর পুনি বিন্ধিণ দেলে যে স্বর বাবু বাজি গলা যাই শ্রবণর হৃদୟରେ ফুটিলা তহি শ্রবণর হৃদয় বাজি পড়ি গলা কিয়ে রে মারি দেলু বলি বইলা শ্রবণে তଳେ পড়ি গলাটি জান আচ্ছা ছটপট হেউচি হে শ্রবণ পুণ দশরথ রাজা মনে বিচার কলে মৃগটি মারি ଦେଇଛି ବୋଲି ভাবিলে সাঙ্গে সাঙ্গে দশরথ কলে গমন দেখিলা বেলকু পড়িছি শ্রবণ পুণ আশ্চর্য হইগলে দশরথ রাজা কেড়ে কথা হেলা ମୁଁ ଗୋଟେ ମୃଗ ବୋଲି ଭାବିଥିଲି ଗୋଟେ ମନୁଷ୍ୟର ପ୍ରାଣଟାକୁ ମାରି ଦେଇଛି ଶ୍ରବଣ ତ୍ରାହି ତ୍ରାହି ବୋଲି କାନ୍ଦୁଛି ମା ବାପା ବୋଲି କାନ୍ଦୁଛି ଶ୍ରବଣ କୁମାର সেই সময় দশরথ রাজা পৌঁছি গলে সাঙ্গে সাঙ্গে যাই দশরথ রাজা শ্রবণକୁ ଟେକିକି ଧରିଛନ୍ତି ଅପେକ୍ଷା କରିଥିଲେ ଦଶରଥ ରାଜାକୁ କହିଲେ କିଏ ତୁମେ କାହିଁକି ଏମିତି କଲ ମୋ ବାପା ମା ମତେ ଜଗିକିରି ରହିଛନ୍ତି ପାଣି ନେଲେ ମୋ ବାପା ମା ପିଇଥାନ୍ତେ ମୁଁ ତମର କି ଦୋଷ କରିଥିଲି हे राजा दशरथ मते काहेकि सरबिद्ध कल से समय दशरथंकर धैर्य नाही विचार कले श्रवण मु करिबि कोन श्रवण कहिले हे राजा नियो मो बापा मां को पानी टपटे देई कि आस जाओ विचार कले दशरथ राजा मु केमिति तोते छाडी गिरी दिबि मो बापा मां को पानी दियो कहि के श्रवण कुमार जीवनटा सेडी छाडी गला मरी गला श्रवण कुमार अरे विचार करूछन जे दशरथ राजा अरे मढ़टा को छाड़ी की मु जीवी की परी एकला मढ़ को तो छाड़ीबो नाही मढ़ को छाड़ी केबे जीव तो नाही दशरथ राजा देखो विचार कले श्रवण को पुणी कांदरे पकाइले कांदरे पुणी दशरथ धरी नेले कांदरे धरी दशरथ कले गमन पानी माठियाटी हाथरे धरिन धीरे धीरे दशरथ कले गमन जान बापा माँ पुणी आनंद होउछि मन पादर शब्द जेतळ शुभी गला मांकर मनटा तो आनंद हेला बाबू रे मो श्रवण तू आसीछु बाबू शीघ्र सरिकिरिया पानी पानी पीबी पुआ पानी पीले मो जीवनटा रहिबो रे बापा श्रवण आसिलु अंध अंधणी कांदुछंती पुआ पानी आनिले पीबा को आतुर हेगिरि अछंती अंध अंधणी देखिला कि दशरथ राजा कोन करिछंती श्रवणर शबटा को कांदरे पकैछंती पानी माठियाटा हाथ रे धरिछंती किडे गोटे दुखदायक चरित्र से समय रे श्रवण अरे संसार रे नाही आज अंध अंधनी कहउछंती पानी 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 देले मु बंचिबी नहले मरि जिबी रे मो पुओ श्रवण अरे दशरथ राजा कोन करूछंती पानी पीबा को जते बोले देले टी जानो अंध अंधुरी मन विचार करिण किए तुम्हें आसीछ बाबू कुह हे जाई मो पुओ श्रवण कुआडे गला पळाई सेते बळे दशरथ राजा कहिले जानो दशरथ राजा मु आसीछि बहन नियमा तुम्हें पानी पी की शांति लभिबो तापरे किस मोते कथा पदे कहिबो सेते बळे अंधुनी कहले ना दशरथ राजा मो पुओं हस्तरु आम जल पीबू मो पुओं हस्तरु जल पीला आम शांति लभिबू आपण हस्तरु आम जल पी पारिबू मो पुओ काई दशरथ राजा कहले मां तुम पुओ श्रवण कुमार संसार रे नाही मरी जाइछि श्रवण मरी जाइछि मु मारी देइछि मां अजानंतर से श्रवण कुमार को मते क्षमा कर दियो मां मते क्षमा कर दियो सेते बेले पुओ श्रवण कुमार मृत्यु कथा जतले सुनिले आउ मां अंध अंधणी आउ धैर्य धरि पारिले नाही भूमि रे बाबू रे लोटी पड़िले मो पुओ पुओ बोली बाबू रे से कांदुथिले
पुअर गुण आउ गाण जाणो गुण गाउडा करे गुणिले जाणो अंडाली मा देखो कांदंती पुण दशरथ राजा सेते बळे कहंती जाई पानी पी तुम्हें शांति लभिब तई अरे सेते बळे अंधंधुणी कहंती जानो आउ की राजा पानी मु पीबी पुण तुम हस्तरु आमे पानी छुईबु नाई पानी न पी आमे मध्य मरी बुझाई मो पुओ को तुम्हें देखो मारी न देलो केड़े बड़ कथा राजा दशरथ कल मरिबा पूर्वरु आमे बहुछु जाई अभिशाप आमे देउछु तई मो पुओ को तमे जीविनी मारी देलो आमे अंधंधुणी जो कष्ट भोग करूछु कोटा जगु आमे चल प्रचल होउथुलु से थिला हम नयन मणि अच्छा अच्छा से थिले मो जीवन धन तांको जगु हमर बंची थिला जीवन आज ताकू मारी देलो आमे थाई गिरी किछि आ लाभ नहीं हे दशरथ राजा आमे अभिशाप दउछु ए अंधंधुणी जो कष्ट तमर 6 पुओ 9 नाती थिले मध्य तमे मल्लाडू केही मध्य रहिबेनी तमे मल्लासी तमु मध्य पानी टपडी केही मध्य देबे नहीं अंधंधुणी अभिशाप देले अभिशाप देकी संगे संगे अंधंधुणी मध्य मरी गले कुमार बापा मां को पोसी थिला आदि से श्रवण कुमार रो वंश नाइटी नाश होला गोटिए थरे बापा मां मले श्रवण कुमार मध्य मरी गला दशरथ राजा तांकर वंशटा को बुडई देले अरे पुओ बुझिलु श्रवण कुमार बापा मां को पोसिकी तांकर वंशटा नाश होई जायछि दशरथ राजा करि देले तू कहितु बापा मां को पोसिकी कार वंश नाश होईछि श्रवण कुमार वंश नाश होई गला राजा दशरथ ए कर्मटी करिथिले तेणु करी दशरथ राजा मल्ला सेगी चारि चारिटा भारिजा थिले चारि चारिटा पुओ थिले केते सब प्रजा माने थिले मध्य किंतु दशरथ राजा मल्ला सेगी ताको पानी टोपानी केही मध्य देई नथिले तेणु करी अंधंधुणी रो अभिशापटा सडी फळी जाईथिला हला आ गोटे कथा कोन कहिथलु आ परस्त्री के हरण कले से वैकुंठ रे वास परस्त्री की हरण कले वैकुंठ रे वास हां देखिबा हां एपो हां परस्त्री की हरण करी कार वैकुंठ रे वास होईछि कार वैकुंठ रे वास जय जगन्नाथ हे जगतर नाथ जगतर नाथ जोगी जने जार न पांतिया दियंत जोगी जने जार न पांतिया दियंत जोगी भी कृष्ण बाबू हे जोगी नुई मु जोगी नुई जंजाल रे पड़िया तुरे डाकई जाई नाम गोटी देव कई जोगी भी मुही जाई नाम गोटी देव कई समुद्र देड़े आनी थिला संकेत जेउ नाम धरीण भक्त प्रहलाद स्वर्ग रे पाई थिले से इंद्र पद से नामटी बड़ सुआद अरे संखाड़ी से नामटी बड़ सुआद बसी अच्छी मुई तब नाम कुहाली आज न करिब मते अली हे नारायण न करिब मते अली आलोचना करतु हे विदुषगण मोर विज्ञ मंडली मोर पंडित गण आहु हुगुली पचारि थिवार प्रसन्न
বাবু পর স্ত্রী কি দিয়ে হরণ করিছি হরণ করি বৈকুণ্ঠরে বসিছি হরণ কলে বৈকুণ্ঠরে বসিছি আচ্ছা আলোচনা করন্তু হে বিদূষগণ বাবু পর স্ত্রী হরণ মহাপাপ দেলি কহিন এ কর্ম কিয়ে বাবু করিব নাহি আউ কলে নই নরকরে পড়িব যাই বন্দই রঘুনাথ রাজীব নেত্রপতি রাজহংস গমনা রমণ দাসরথী রঘুবংশর তন মুকুট শিখামণি সুন্দর তনু গটি তমাଳ পুষ্পজিণী বিকচ পুণ্ডরিক পরায় বেনি আখি আচ্ছা শ্রীমুখে শহে শোভা অখণ্ড চন্দ্র আঁকি পিতৃসত্য পালিন রাম গমিলে বন ভাই ভার্যাଙ୍କୁ পুଣି সঙ্গতে দেনেইণ পঞ্চবটী বনরে কুটির কলে পঞ্চবটী বনরে কুটির কলে দুঃখ কষ্টরে দিনକୁ কাটুথুলে দুঃখ কষ্টরে দিনକୁ কাটুথুলে আলোচনা করন্তু হে বিদূষগণ মোর বিজ্ঞ মণ্ডলী মোর বিদূষগণ সীতা মাতা কুটিরে অছন্তি জাণ রাবণ জ্যোতি বেশ ধরি আসিলা রাবণ জ্যোতি বেশ ধরি আসিলা ভিক্ষাম দেহি বলিয়ে ভিক্ষ মাগিলা ভিক্ষাম দেই বলি বইলা লক্ষণ মাতাକୁ জগিଥିଲେ যাই লক্ষণକୁ সীতা মাতা দেলে ঘোড়াই লক্ষণକୁ সীতা মাতা দেলে ঘোড়াই মূর্গয়া পছরে যাইছন্তি রামচন্দ্র আরে মূর্গয়াକୁ যেতেବେଳେ রামচন্দ্র মারিলে জাণ ত্রাহি কর রে বীর লক্ষ্মণ এপরি মূর্গয়া যে তল ডাকিলে সীতা মাতাଙ୍କ মন সন্দেহ কলে লক্ষণକୁ পুଣି ধিକାର କରି କହିଲେ বীর লক্ষণ বাবু গলে পড়াই ଆଉ ଜ୍ୟୋତି ବେଶ ଧରି ରାବଣ ଆସିଛି ତହିଁ আরে হ্যাঁ তু টিকে রাবণ হই যা রাবণ হই যাবে তুমি টিকে সীতা হই যাই ইয়াডা সব তু টিকে সীতা হবু তু টিকে রাবণ হবু হ্যাঁ লক্ষণକୁ ধিକାର କରି সীতা দেবী পঠাই ଦେଇଛନ୍ତି আচ্ছা আচ্ছা হ্যাঁ ଯାଇଛନ୍ତି ରାମଚନ୍ଦ୍ର মূর্গ মারিবা পাই লক্ষণ ମଧ୍ୟ ধিକାର କରିକିରି সীতা মাতা কহিলে যাও লক্ষণ তম ভাই কি বিপদ পড়ি যাইছি যাଉଛି না নাই হ্যাঁ বিপদ পড়িছি বলি যেতেବେଳେ লক্ষণକୁ সীতা মাতা কহিলে বুঝাই আরে লক্ষণ বিড়ম্বনা করিলে জানো তথাপি বুঝিলে নাই সীতা দেবী ঠাকুরানী তুমি কি কথা কହୁଛ হে লক্ষণ জানো আর মতে রখিବାକୁ ଅଛି কি তমর মন ভাই কি মারি মতে রখিব যাই এ কথা লক্ষণ মনে ভাবুছ কি তহি এ ধিকার কথাକୁ লক্ষণ তো শুনিলে কিস কহি দেল বহি দেই বইলে তিনি রেখার লক্ষণ কাটিছিলে সে রেখার রহস্য সে জানিলে নাই সীতা মাতা রেখার রহস্য জানিলে নাই কিন্তু রেখা অতিক্রম মা করিবে নহি তিনি রেখা কাটি দেলে লক্ষ্মণ রামଙ୍କ পাখକୁ করিলে গমন সেতেବେଳେ জ্যোতিবেশ ধরি আসিলা রাবণ ভিক্ষাম দেই বলি বাবু ডাকুছি শুণ হেলে এ তু টিকে রাবণ হইজু হলা তু টিকে রাবণ হইজু হ্যাঁ হলা লক্ষণ পড়াইছন্তি রাবণ গোটে নটা তଳେ থাইকি দেখিলা লক্ষণ যেমিতি পড়াইছি জ্যোতিবেশକୁ ধরি রাবণ বাহারি পড়িলা রাবণ সেটি কହୁছি ওম নমঃ শিবায় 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 ওম নমঃ শিবায়
क्षुधारे मोर पेट जली जाउछि क्षुधारे मो पेट जली जाउछि किए किए अछ मां किए अछ मां मते भिक्षा मुठे मिलिले भलो हेउंता मते भिक्षा मुठे मिलिले भलो होइथंता भिक्षाम देहि भिक्षाम देहि भिक्षाम देहि भिक्षाम देहि भिक्षाम देहि भिक्षाम देहि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय किए तुमे जोगीवर की कष्ट मु सह्य करि पारुनी मां मु सह्य करि पारुनी मां आजी मु न खाई न पी दीर्घ 5 दिन हला रहिछि मां भिक मुठे मिलिबो मां जोगीवर कुटीर रे केही नाहंती अपेक्षा करो जोगीवर मु जाउछि आनिया ना मरी छी तम द्वारे मो जीवन चली जीवो तम द्वारे मोर जीवन चली जीवो मु आ सह्य करि पारुनी मां भिक्षाम देहि कोन करिबी मु पासरे स्वामी नाहंती मु एबे कोन करिबी हो जदि ऋषिवर मागुछंती ताहेले मु जाउछि अपेक्षा कर ऋषिवर जाउछि मु भिकारी की तो द्वारु मोहर फेरैबार नियम नहीं सीता माता विचार कले दियो मां भिक्षा बंचिबो जीवन मो जीवन नहले जीव मोर प्राण मा तुम द्वार रे जीव मोर प्राण तुम द्वार रे दियो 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 मां भिक्षा दियो दियो मां भिक्षा दियो दियो मां भिक्षा तुम्हें जोगीराज छाड़ी दियो मोरा छाड़ी दियो मते छाड़ी दियो छाड़ी देबे वीर लक्ष्मण बाबू लक्ष्मण आसो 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 सुंदरी सुंदरी तुमको महस्तरु केही मध्य रक्षा करि परिबे मो हस्तर के मते रक्षा करि परिबे भूली जाओ से राम लक्ष्मण मरि जाओ से राम लक्ष्मण भूली जाओ से अयोध्या मरि जाओ से अयोध्या आसो आसो मते छाड़ी दियो राक्षस छाड़ी देबी ए देखो मो पुष्प गजन हे देखो मोर पुष्प भजन पुष्प गजन रे बस आसो सीता आसो सीता देव स्वामी देव जोगी बेस लंका
রাম লক্ষ্মণ বীর বর শুনিব আও বিধাতা আহে বৃক্ষলতা দেব স্বামী দেব এবারতা আহে বৃক্ষলতা ଏ ବୃକ୍ଷ ତରୁଲତା ଏ ବନର ପଶୁ ପକ୍ଷୀ ସୀତା ହରଣର ସାକ୍ଷୀ ଆସ ସୀତା আস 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 সীতা অযোধ্যাকু কি বলি কহিব মো শাশুকু ফেরি জীব যেবে অযোধ্যাকু বলি কহিব শাশুকু ভিক্ষা প্রয়াসরে কুটির দুয়ারে ভিক্ষা প্রয়াসরে কুটির দুয়ারে লঙ্কার রাবণ চোরাই নেলা আহে বৃক্ষলতা দেব স্বামী দেব এবারতা আহে বৃক্ষলতা স্বামী ছাড়ি দিও রাক্ষস ছাড়ি দেবে ছাড়ি দিও আসো আসো সীতা লঙ্কা পড়তে নেবে লঙ্কা পেটে খাইবে আসো আসো আহে সীতাকু রাবণ হে হরণ কলা বাবু পর স্ত্রী হরণ হে করিলা জাণু পর স্ত্রী হরণ আউ করিলা জাণু আউ সীতা হরণ পুଣି রাবণ হেলা মরণ করন্তু হে বিদূষণ পর স্ত্রী হরণ রাবণ করিলা জাণু সে পর স্ত্রী হরণ করিলা রাবণ রামক হস্তরে সে হেলা নিধন যেତେବେଳେ রাম হস্তরে নিধন হেলা বৈকুণ্ঠপুরে যাই বনে
पर स्त्री हरण करिला रावण बैकुंठपुरे जाई बसिला पुण ए कथा बाबू आदि देली बुझाई रावण बैकुंठरे बसिला जाई राम को हस्तरे मरण होइला अरे बैकुंठपुर पूरा बण चली गला अच्छा बुझलु हाँ तू जो पचारि थिलु पर स्त्री हरणे वैकुंठ वास रावण बैकुंठ बसरे बसला कि पर स्त्री होचनी माता जानकी रामचंद्रंकर स्त्री की हरण कला रावण हाँ से जाई कि बैकुंठपुर रे बसिला बसला हला हेला रे मामू हला ना हेला हेला पैसा कट हरे मामू नाट्य भांगिले पैसा देला हनी नाट्य भांगिले पैसा दू हाँ हाँ हो देखिया तो कथड़ा नाले मो बहू को पैसा मागिना मो बहू तमदी देई पगयो केटा करी नै जियो सब दिन तो बहुत दउची आगा मो बहू जाउची बिला अछि तम जाउला